सबसे पहले बाघा कुल के तमाम जनता जनार्दन के राउर प्यारा दुलारा राउर बेटा भाई हेम कुमार के तरफ से पैर छू के आशीर्वाद मांगतानी। रौरा सबके बीच पलल बढ़ल एगो इंजीनियर बेटा भाई हेम कुमार जे कि मुखिया प्रत्याशी के उम्मीदवार बारे, उनका के अपन प्यार दुलार दीही और बाघा कुल पंचायत के मुखिया बनाई ताकि यहाँ के बेहतर विकास हो सके। एगो नौजवान शिक्षित बेटा के मौका दीही परिवर्तन खातिर। केहू नाही नेता मिलले हमनी बदनसीब के, हेम भैया मुखिया बनी है, हेम भैया मुखिया बनी है हमनी गरीब के, हेम भैया मुखिया बनी है हमनी गरीब के। केहू नाही नेता मिलले हमनी बदनसीब के, केहू नाही नेता मिलले हमनी बदनसीब के, हेम भैया मुखिया बनी है हमनी गरीब के, हेम भैया मुखिया बनी है हमनी गरीब के, हेम भैया मुखिया बनी है। गाला से गाला मिली है ईद बकरीद के, हेम भैया मुखिया बनिए हमनी गरीब के, हेम भैया मुखिया बनिए हमनी गरीब के, हेम भैया मुखिया बनिए।
के में भैया मुखिया बनिए हमनी गरीब के